मछरी के रासा में खिया के रोटी गरम है रे करम। खुश रहा सुना बड़ा लहकल आगनिया ना दम धा धा करो था। क्या करी बाबूजी जान दे कि हम एकदम परेशान हो गए बानी। गांव घर के ताना सुन सुन के। अरे गवा तरमड़ैया ना फुकना सा हो का करी बांझ बानी मुन नती हुए गो गाड़ी गाड़ी आवे के ना लेकिन का करी मुंह में से निकल जाता ठीक भइल त भइल का जान तनी एगो साधु महात्मा हम बाबा उनका के देखावत रहई कितना गोड़िन के लइका करा दिहलन हमार लइका में नहीं खन हो खावत। अरे बापू बापी कैसन बाबा हो कि जब लइके रे का खावत हो तो बात कहीं आज से नहीं कसम ना ता 6 महीने से ऊपर से दौड़तन ला बाबा के तो नाम तो सुनले कि बाबा लोग जब लइका करे त मारे न तो हम सब शक्ति हम भक्ति में के लइका हाय हाय। अरे दूर नहीं हमन ये क्रिया में रहे रस्तेरा बा तोरा हां अजान ने लइका जब नाम के आधा उम्र में बेसी हो गल बना कौनन के हो खा देले बड़ा बता हमार नहीं तो खाबा ई बताएं कि हमार करेजा ज्यादा काल से कहां पर होता का जानता रहो बात कहीं जब वो बाबा नहीं खावत ना दूसरे से खावाला ना उठल का कहता नहीं जीरवा आज तो दूध के दूध पानी के पानी ई दादा आइला मादा वो खड़ा दे तो 6 महीने से जब बाबा कुछ कोईबे ना के लइका देबे ना कैला तो जात आज वो खा लिए तब नो खा ला जो सलाद लेके जाओ तू सलाद बाबा गोड़ लगा तनी बच्चे खुश रह का खुश रही खा खुश रही खुशी त मैं हमर पानी फिर गइल बा खुशी पर ई का कहत रवा बे का पता बाटे आज हमरा है दिल पर का गुजरत ताटे हैं हमर छान फूक दल वसन गांव वाला मड़ई हां मड़ई काहे खाती ना बांझ बहिला के रखी गांव में कहत बड़सन कि जन भैंस दूध ना देवे भाड़ ना भरे तो भैंस रखला के का जरूरत बाटे जवन मेहरानू बच्चा ना दी वो मेहरानू के गांव में रखले से का फायदा बाटे आय असर पर गांव घर के लड़किन पर मेहरानून पर गांव कदमी कहत न बचिया देखी गांव के हमरा छोड़ी आज से ना 6 महीने से कहना बतानी साफ सुथरा बात बताई हमरा से हमार लड़का हो खाई कि ना हो खाई। अरे बचिया लड़का होई तो हार कहिया होई तू जाना तो ना के कितना मेरा हम लड़का करा देल बनी। हां जानो तो बानी हां तो हमार काहे नहीं के होखत हमार काहे नहीं की जल्दी करावत। अरे बचिया हमरा हाथ में के गोड़ के डाल दे सुना कबेले बाबा या जी लगैले बानी आय दूसरा के कैसे हो खावेला हो आय कि हमरा के बेरी मन तार जंतर काम नहीं करत। अरे बचिया हम दादा झाड़ी ना फूकी ना कोई छूट कर देला जल्दी तो जल्दी हो जाला तोरो भगवान हो दी तोरा के दी बड़ा जल्दी दी तोरो के तो भगवान के बात बतइले बड़ा। हां हो भगवान के तू बात बतइले बड़ा बार जमले उठा के डोल नहीं कपारे फाट के चिंता ही नहीं खा ए जा रहल चाहत ला कि नहीं कर रहल चाहत ए बच्चे ई का कहतलु हम ओ खाड़ के पेड़वा कपरे पे फेंक दे के जे दबा जीवो ओ पिनवा कबर देबू ओ तके कमजोर समझ ले बड़ा तारा बाप के ना हमानी के हो आ हम ऐसा मत बनो कौन दिमाग लगावा हमार लइका हो खाबो एगो बात नहीं बचिया ठीक बा तो एक का तो अथवा तो देखी अथवा तो रोज देखेला आ रोज तू करला मुअनु कहतन कि माला अपन बचावल चाहत रह तो लइका हो खाबो ना त पूरा कंठी माला गांव में लेके खिलाई न चाहता ना धुलाई कराइब कि बाबा नाम से सब तारा नफरत हो जाई। अरे बच्चे हम करा दो अच्छा दो देखी सीताराम हे प्रभु हम तो कैसन भैया जल्दी दलो मेरा इनको लेकर करावे वाला हमरा के श्री सीताराम ठीक ही आदमी कहेलन सोच या मुंह से अगर घी ना निकलता टेढ़ करे के पड़ेला। ए बच्चे एक बात कहीं जाना तो का देखाओ त एकरा में का देखावता देखाओ तो तार में सब कुछ ठीक बा। हां तार मर्द में कुछ का पतिया पहले ही बतैले रहता तो दूसर मर्द के व्यवस्था कइले ना रहती व्यवस्था कइले रहती लइका हो खइले रहती गांव घर के ताना सब मिटैले रहती दूसरा मतली त का तारा बाबू ले सीताराम ये बचिया तार दिमाग बैठो दिमाग पहले शांति करो शांति हां ना रही के करेजा पर सांप लोटा ताटी
आय दूसर मर्द से ना हो खाई, जब हमार मर्दे में दोष बा तो कहिया माई कहाई। एगो बात कही और सुन, अपना मर्द के लिए ना उनको के देखो आ जब कमी बा तो हमारा तक का देखबो। अरे ठीक जार फूक दे ठीक हो जी के हन उड़ी तार दिमाग होश में होके बेहोश में, होश में होके झार। आ हमारे जा मर्द नहीं खन हां गोइल हन खिसिया के भाग के। कहवा कहाँ में हितई में गोइल बड़न अइया 4 दिन के 5 दिन के बाद। कौनो उपाय लगाव लइका हो खावो। ये बच्चे तो हम का करें। याद आ गइल हां न धरा हाथ अनाथ साड़ी में बना गाठ काय कथी हर हर कहीं जाई बोई ना बुझाइल तहरे से लइका हो खाइब आ माई बन के पूरा गांव में सुनाई। ई बतबा सीताराम जना तो धर्म न सही का हमार बच्चे देखो हमनी के उ सब बाबा महात्मा जैसा मछरी के रासा में खिया के रोटी गरम है रे करम बना दिहनी साधु जी के धर्म। अरे ए लइब कि लइका हो खइब। सुनो एगो बात कहूं। अच्छा तो के हमरे से लेके चाहिए ना। हाँ ठीक बा दो हाथ दो तोहार देखी हथवे देखला से कछि लइका होई कि कुछ करबो करबो। अरे दो ना बच्चे को दो दो अच्छा दो है खाली। हाँ बच्चे एगो बात कहूं। हाँ सुख के दिन आई है दुख के आगे दुख भाई खाओ खा खाओ खा पहले खाओ खा। बच्चिया तू कब सुख के बोलाइबा कब शनिचर के बोलाइबा कब कौनो दिन के बोलाइबा बहुत बड़ा 6 महीने बीत गई सब ताराम तार से पूछनी है ना सुख में दुख नहीं के करके। सुनो बच्चिया तो कहत नहीं हाँ सुख के दिन आइबू ना अच्छा वो दिन के बढ़िया साइत बा लड़का होई ना तो तीज होई विद्वान होई। अच्छा हाँ पक्का नु। हाँ सुख के दिने आई। हाँ हाँ अच्छा ही बताबो हाँ कि कुछ लेके आवे के बाटे की सही ना ये बच्चे कुछ लेक मत जंतर का कर का करे के बा। सुरहु सिंगार सुरहु सिंगार ओ मेहरारू के सुरहु सिंगार क के अच्छा जा काजर बुंदा लिपस्टिक नहा धोआ के एकदम हाँ। दुल्हन बन के ओ बच्चिया जा आई अगर लड़का ना हो खाई तो गाड़ी में बास के जाई। अरे लड़का करा दे हो बच्चिया जा जरा लिए हमार दामा का बार देही हमार बतावे कि सुख के दिन पहले भी आवे के हमार धर्म नाश न देही देवना ले निक न हो कि अपन धर्म बचावे के बा। चलो तो जिले भागे तो दूसरा इलाका में रहो।